राम राम सा, राम राम सा, प्रभु राम कुंभावत रा राम राम है। 140 करोड़ देशवासियों ने, भाई सैणों ने, मैं प्रभु राम कुंभावत, राजस्थान चाखू नारणपुरा पंचायत हूँ बोलूँ। कोलायत तहसील है नी भजू तहसील मिठड़िया गांव में खींवजी काले हार रा, काले 19 जनवरी रा खींवजी रो सुबह उठतो ही 2-3, हाँ, 3 बजतो ही मैं 2:30 कोनी, 3:15 बजे मैं खोलियो, फेसबुक खोलियो और का खींवजी रो फोटो आया और म्हारा हेत खोळा गया ले। तर तर गाँव हूँ ना आवे भाई सैणो हमें और बूढ़ियो हमें हूँ। पहली लाई चौमासे तो रामू जी सरपंच साहब हा, वे एक्सीडेंट हो, दुर्घटना ना हो गया। रामू जी कालोड़ गया, गया तो वे गया, पण ए लाई खींवजी तो आपरा 85-85 बर लेर गया। बूढ़ा आदमी आपण खींवजी हिले रो आदमी, आज हूँ 15 वर्ष पहली उपसरपंच हो मोहन, सरपंच बागेरा नायडिये कने सरपंच हो भजू तहसील इकट्ठी, तो खियाराम जी सरपंच हो, बहुत अच्छो आदमी हो, बहुत लाडलो आदमी हो खींवजी। कोई पूछणो हर जटे खींवजी रो रूप हो, रूप हो, हरेक मूसों रा बंकड़ के मूसों रा बट चायड़ो खींवजी, हर टेम ठाकरियो आदमी और हरेक आदमी री मुलाकात जो हिले रो आदमी। पण खींवजी गयो परो, तो खींवजी रे म्हारे तरफ रा शुभकामना मिले, प्रभु राम कुंभावत रे नां रा खींवजी ने मिले आगे स्वर्ग री डोंडी सुख और कामना परिवार ने राम राम, राम राम है। गया परा भाई, गया परा खींवजी, गया परा हुन करगी, थोरे कोई मोरे करगी, पाड़ोसियों रे करगी, देश पूरे अपने कोलायत तहसील में भाई सैण कठे ही है, जके रो झुरणे रो हो गयो, पण जावणो सब कोई है, बरस आ गया लहिरार बहुत ही, पण हूँ हुए हूँ ना कांदरे। 18, हाँ, 18 तारीख रो भजू रामदार है, ये धूणे रईका नाज रे, धूणे जाटा बास। देव सिंह रा बेटा हुए, अमेला उए ही आया, हूँ ही इन्ने गयो, मोरे आता ही हुई। और पछे मैं समाचार बीजा पूछ्या मदन जी ने, रेवजी वाले ने, मैं के को करे खींवजी बीजा है, तो ठीक है। 18 और 19 तारीख सुबह तो आप, वे तो आप स्वर्ग पधारिया। शुभकामना मिले। जावणो है, सब कोई जावणो है। राम राम, राम राम, प्रभु राम कुंभावत रा राम राम। अन खींवजी ने म्हारे तरफ रा स्वर्ग री डोंडी सुख और कामना मिले। राम राम, राम राम। गया परा भाई।